सभी यूट्यूब दर्शकों को केसर देवी गहलात की राम राम। आज मैं तो आपने यो बसाख का महीना लाग रहा है, बसाख की कथा सुनाऊंगी। बसाख में नहाए का इतना धर्म हो जितना सामण में नहाए का और कातक में नहाए का हो। एक भजन भी है, बसाख बांदरी नहावे। बांदरी भी बसाख में नहाई थी, बसाख नहा के पीपल, बड़, आखटा, भी सूरज ने पानी जरूर देना चाहिए तुलसा ने। तो एक बार की बात सै भाई, एक बूढ़ा बूढ़ी थे, गरीब परिवार तै थे। बेचारा ने अपने मेहनत मजदूरी कर कर के ना अपने बालक पाल लिए। दो बेटे थे उनके, पाल दिए, वो पढ़ा लिखा दिए, ब्याह कर दिया उनका। फेर माड़े सुथरे हे दिन आगे। वो बूढ़ा बोल्या, मैं तो बसाख नहाऊंगा। वो पहले भी नहाया करता गरीबी में भी। हाँ, तो वो बोली, बोल्या, ठीक सै, नहाओगे तो बहुत अच्छी बात। ये वो नदी में स्नान करके आंता और आके अपनी घरा पूजा पाठ करता और फिर बड़ पीपल न आखटे न तुलसा न सूरज न सब ने पानी देता। तो एक बार वा न्यू बोली कि मैं भी नहाऊंगी बसाख। तो बोल्या, उस दिन का तो तन्ने कुछ इसा वो करया नहीं, मैं तो घणा खुश हूँ, अगर तू भी नहा ले तो जोड़े तो नहाया जा, और बहुत घणा धर्म हो। बोली, ठीक सै। दोनों जने नहान लाग गए। अपना दोनों नदी में जाकर, पहले तो इसे जोहड़ तालाबा पे नहाया करते, इब तो ये घरा ठूठी अर नलके हो रहे हैं, इन पर नहा ले हैं। पहले तो जोहड़ा पर तालाबा पर नहान जाया करते। दोनों नहाया ते अपनी कथा कहनी कह लेते और अपना पूजा पाठ करते घरा। एक बहू बीमार हो गई, बीमार हो गए तो उनतै नहाण ना जाया गया। तो बड्डे बेटे ने बोले, बोला, बेटा, तू उस तालाब में तो पानी ल्या दे एक बाल्टी और हम नहा लेंगे, हम बसाख नहाया करा। तो बोले, मन्ने तो ड्यूटी पर जाना है, सरकारी मेरा काम, अरे मैं थारे धंधा आड़ा लाग्या रहूंगा तो फिर मैं लेट हो जाऊंगा उड़े, मेरे बस की बात नहीं, तो मैं अपना लिया और नहा लो। ठीक सै भाई, ना मानता तो जाई और के करा। फिर उन्हें उसकी बहू तो ही कही, अक बेटी तू ल्या दे पानी, और आज म्हारे मासिंग कोन्या अर हम नहा लेंगे। तो जिसा छोरे ने जवाब दिया, इसा बहू देवा, बहू छोरे की गेल, छोरा बहू की गेल। या तो कहावत, पुरानी कहावत है, कदे की कन होती आई। छोरा बहू में बोल और बहू छोरे में बोल। वा भी बोली, बोला, मेरा तो छोटे छोटे बालक हैं, स्कूल में बालका का टाइम हो रहा है, मैं तो इनकी रोटी बनाऊंगी, तेरा बेटा जागा ड्यूटी पर, इसकी रोटी बनाऊंगी, मेरे बस की बात कोन्या, अपना लिया और नहाया। ठीक सै बेबे। फिर उन्हें छोटे बेटे तै कही, अक बेटा जा, हम आज ना नहाए ना पाप लागेगा। अरे भाई, आज म्हारी आसंग कोन्या, अरे बेटा, तू एक बाल्टी पानी की भर के ल्या दे तालाब में तो। ठीक सै माँ, मैं ल्याऊंगा, अर मैं नहाऊंगा जिस दिन या ल्यावेगी, थारा जरूर पगावांगे अर घरा ही नुहावांगे ल्याकर। ठीक सै बेटा, दोनों जने राजी हो गए, बहुत अच्छी बात भाई, म्हारा मान राख्या था। ये वो कदे बहू अर कदे छोरा, दोनों जने अपना, छोरा चल्या जाता बाहर जब बहू ली आंती, छोरा ना जाता किते जब वो ली आंता, दोनों जने अपना बाल्टी भर ल्यांते और घर आवा नहा लेंते। और वो छोटा छोरा और बहू न्यू बोले कि हम भी रवांगे बरती, पूरे बसाख का नहावांगे हम भी। तो वो अपना वो नहा आंते अर उनते ही बाल्टी भर ल्यांते। दो जोड़े हो गए, चारू रह लिए। वो आखिर में पणवासी आया करती, उस दिन फिर वो बूढ़ा थोड़ा बहुत उदापन करया करता, भाई सारे भी न भूखा रहा, बरती रहा, और इतनी पूजा पाठ करी, और तो थोड़ा बहुत धर्मपन हो जा। अर तो वो दो पंडिता के जोड़े बैठा करता। तो उस बहू ने बोल्या, बोले, बेटी, हमने तो दो पंडितां के जोड़े बैठाणे हैं, बनवासी आ गई आज। अब ठीक सै पापा मम्मी, कोई बात नहीं, मैं खाणा बणाऊंगी, बहुत बढ़िया खाणा बणाऊंगी और मैं ल्याऊंगी बुला के। ठीक सै बेटी, और भी घणी बढ़िया बात। अर ताई बहू नै बखत उठी, नहाई धोई अपणा, पहले तो लीप्या करते, इब तो पोचे चाल रहे हैं। लीप पोत कै रसोई रसाई, चूल्हे चौके झाड़ मांज के अर अपणा उसने बढ़िया खाणा बणाया, बढ़िया सब्जी बणाई, बणा बणू कर धर कर वा पंडितां कै चाल पड़ी बुलाण, अक मैं ल्याऊंगी दो जोड़े बुला कर। अर तो ये भगवान उनकी परीक्षा लेण तई, आगे तो शिव जी अर पार्वती आं थे, कृष्ण अर राधा, अर विष्णु अर लक्ष्मी। शिव जी पार्वती नी, विष्णु लक्ष्मी अर कृष्ण अर राधा आवां थे। अर तो इब उनने पंडित का रूप बणा लिया। पंडित का रूप बणा लिया तो उसने वो चार जणे आंते दिखे, उसने उनते प्रणाम करी, पांच उचकारे, अर उनने आशीर्वाद दे दिया कि बेटी की चाली। अक जी मैं तो न्यू अर न्यू, हम बसाख में बरती रहा करते अर नहाया करते, मेरे सासू ससुरे भी अर हम भी दोनों, अर हमने दो जोड़े जिमाणे पंडितां के उड़े जाण। अर मन्ने आप भी पंडित लागो हो, जा आप जीम ल्यो म्हारे घरां, अर तो आपका बहुत बहुत धन्यवाद होगा, बहुत श्यान होगा। अक बेटी कोई बात नहीं, हम तो पंडित हैं, रमते जोगी हैं, आज आड़ै काल उड़ै, अर हम तो बहुत खुश हो जांगे इस बात पे, अक हम तेरे घर में भोजन करेंगे। भी वो अपणा लेगी, वा उन्हें बुला के चले गए। वो पंडित का रूप बण रहे थे, भगवान थे, परीक्षा लेण आ रहे थे। उसने जाकर ना झाड़ का आसन उसन बैठाए, चौकी लाई और अपणा वो बैठा दिए, बैठा दिए तो जिमा दिए। अच्छे बढ़िया तरिया जड़ में बैठ कर न खुश होके जीम कर बढ़िया खाणा पाया और उनकी आत्मा खुश होगी। तो वो बोले, बेटी, एक गिलास पाणी दे दे खा पी कर। तो बोला, जी बुलाई। वो अपणा पाणी का गिलास लेण चली गई। अर तो वो अपणे सुसरे ने बोली, बोला, पिताजी, आप एक वो ल्या दो, के प्याज के ल्या दो, ल्या दो, मन्ने वो चाहिए है। वो भी लेण चला गया। जड़ वो घर तै उन्हें सारे घाल दिए, कुछ कुछ लेण, कुछ कुछ लेण घाल दिए। तो वो तो अपणा कोई रसोई में बड़ गया, कोई पाणी लेण बड़ गया, कोई कित्ते बड़ गया, अर वो अपणा मौका देख कर अंतर ध्यान हो गए। तो भगवान थे, तो परीक्षा लेण आ रहे थे। अंतर ध्यान हो गए, तो उनने भीतर आके वा पाणी का गिलास लेके आई, उसने भीतर आके देख्या, कुछ नहीं भीतर ते। अब मम्मी पापा कित गए हुए? पंडित, ना पंडिताणी, ना पंडित। अक बेटी, हमने तो बेरा नहीं, हम भी जुकर तू पाणी लेण चली गई, न्यू हम भी ला दिए उनने काम, हम भी चले गए। अक अच्छा, यो तो चाला ही होया, बिना दक्षिणा लिए चले गए। कोई बात नहीं, अपणा मायूस सा चेहरा बणा के भी यूं तो दक्षिणा लेकर जाणा चाहिए था, जीम लिए थे। पर इब के करे, जब चले गए तो ना पाए, तो इब कित ल्यावां। थोड़ी बहुत दूर तक जाके देख्या भी, वो की दिखे थे, वो तो अंतर ध्यान हो गए। भाई उसने सोची, अपणे लिए आसन चौकी ठा दूं, एक चौकी के नीचे त्रिशूल का निशान, शंख अर रसोई में बड़ी, सब क्या है कि कति ठाठ लाग रही। धन धान्य का और खाण पीण के राशन का, सब क्या है का रसोई ठाडी। देख के वा खुश होगी। फिर दूसरी चौकी ठाई। दूसरी चौकी के नीचे चक्कर और ढेर सारा रुपया, धन दौलत, के बेरा कितना का। इब सारे का सुर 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 होगी और महल बन गया घणा बढ़िया कती। इब उनने तो न्यू करणी हो है, म्हारे बरगे मूर्खां नै कित बेरा पट्टै, बारणे आगे कुण आ रह्या, आड़ै बैठे बैठे कह दे, "कुण है, चल भाज जा।" के बेरा किस रूप में कुण आ जावै। बाकी बारणा आया को दुत्कारणा नहीं चाहिए। ऊँ इब थोड़ा गलत सिस्टम चल रहा है, को सूट मांग ले, को रुपये मांग ले, को कुछ। पहले तक कदे रोटी खाणा मांग्या करते, घणा कर ले तो एक मुट्ठी चून मांग ले। इब घणा उल्टा सिस्टम चल, इब तो ऐसा सिस्टम चल रहा है, न्यू भी नहीं बेरा पड़ता, यू भूखा है कि यू छक्या है कि यू के है। सूट दे दे, छोरी का ब्याह करणा है। सूट दे दे, बिना माँ बापां की छोरी है, अर उन्नै जाके अगली गाल में जब बेच दे, इब तो यू काम चल रहा है भाई। चलो ठीक है, जिसकी जिसी आत्मा दे दे अपने, कोई बात नहीं। तो चले गए सारे, गाल में सारे को सुर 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 होगी। अक उनका तो देख, गरीब से थे, कति ठाठ लाग गए, बेरा ना कौन जीमण आया था उनके। उनका तो कति धन के भंडारे भर गए और कति ठाडा उबरा भरा, रसोई में सब कति जमा ठक्या पड़ा है सामान और इस ढाल का मकान बन गया। ये बड्डा छोरा बहू भी खड़े खड़े देखे थे। अर तो वो बोले, बोले, "तमने कित के करया है? अक हम के डाका मारां थे, माँ बाबू ना आया करते। ये एक दिन बीमार हो गए, ये पाणी मंगावैं थे तालाब में, तो हमने पाणी ल्या दिया, इनकी गेल्या ही हम भी भरती रह लिए, हम भी नहाया थे।" पूरा बसा के न्हाए दो जोड़े। फिर हमने दो जोड़े पंडितां के बैठाणे थे, मैं गाल में बुलाण गई, ये दो जोड़े मन्नै गाल में पागे। मन्नै नी बेरा वो भगवान थे, अक पंडित थे, के था। वो जिमाए थे हमने, तर वो जीम का नाम न बेरा, वो कित गए, वो अंतर्ध्यान हो गए, हमने तो चौकियां के नीचे पाया है सब कुछ। बड्डा छोरा कदे अपनी बहू न तासा, कदे कुछ करा, कदे कुछ करा, तू नाटी, तन्ने न्यू करया, वा न्यू कहा, तू नाट्या, तू कहवै तो मैं कर दूंगा, मैं क्यों नाटी? ठीक सै। माँ बाबू आके पायां में पड़ गए मूधे, हमने माफ कर दे, अर म्हारी गलती होगी, अर इब आगे कदे बसा का होगा जब अगले साल में हम भी नहावेंगे माँ बाबू आपकी गेल्या, अर आपकी खूब सेवा करेंगे जितनी होगी। तो भाई, ऊँ तो कति स्वर्ग और नरक उड़े है, जिस घर में माँ बाप की सेवा हो इस कलजुग जमाने में। जो बालक अपने माँ बाप की सेवा कर रहा है, अपने माँ बाप का कहना पुगा रहा है, उसके बताए हुए रास्ते पर चल रहा है, उनकी तह दिल तै इज्जत करे है, अर्थात दाता स्वर्ग और धन दौलत कति उड़े है। कुछ भी नहीं चाहिए इस जमाने में, सिर्फ दो रोटी और मुंह का मीठा बोल और बड्डे बूढ़े की सेवा। और जो अपने माँ बाप की दिल तै सेवा करेगा, उसका भगवान न्यू नहीं बेरा कित छप्पर पाड़ के दे देगा। तब भाई जिसी बड्डे बहू बेट्यां नै आई, उन अणजाणपणे में वो कर दिया, मूर्ख थे, ना बेरा था। इसी किसे ना आई हो, और जिसी छोटे बहू बेट्यां नै आई, माँ बाप की सेवा करी, उनकी गेल बरती रहे, पंडित जिमाए, इसी सब नै आई हो, बसाख का महीना, सब नै आई हो, और बरती रही हो, और पीपल, बड़, तुलसा, भाई आखटा, सूरज, इन्हें पाणी दियो। इसका माहात्म्य बहुत बड़ा बताया है सामण और कात्या की तरिया। राम राम।